ఓం శ్రీ మహాగణాధిపతి నమ శ్రీ గురుభ్యో నమ శ్రీమాత్రే నమ శ్రీ శ్రీనివాస స్థుతి ఈ స్థుతిని పఠించిన విన్న ఎంత పుణ్యం వస్తుంది శ్రీనివాసుని ఎంత స్థుతించినా కూడా సరిపోదు ఈ స్తోత్రాన్ని పఠించైనా వింటూ అయినా ఆ కలియుగ దైవం కృపకు పాత్రలమోదాం శుభమస్తు మీరు మొదటిసారిగా నా ఛానల్ చూస్తున్నట్టయితే మీరు సబ్స్క్రైబ్ చేసుకుని అందరికీ షేర్ చేసి సహకరించండి నా ఛానల్లో ఆల్రెడీ వివిధ స్తోత్రాలు చేసి పెట్టాను వాటిని విని భగవంతుని కృపుకు కండి వివిధ రకాల ప్రయోజనాలను పొందండి థ్యాంక్ యూ శ్రీ శ్రీనివాస స్థుతి నమో దేవాదికటేశాయే నారాయణాద్రివాసాయ श्रीनिवासाय ते नमः नमो देवादिदेवाय वेङ्कटेशाय शाङ्गणे नारायणाद्रिवासाय श्रीनिवासाय ते नमः नमः कल्मषनासाय वासुदेवाय विष्णवे शेषाचलनिवासाय श्रीनिवासाय ते नमः नमः कल्मषनाशाय वासुदेवाय विष्णवे शेषाचलनिवासाय श्रीनिवासाय ते नमः नमस्त्रैलोक्यनाथाय विश्वरूपाय साक्षिणे शिवब्रह्मादिवन्द्याय श्रीनिवासाय ते नमः नमः विश्वरूपाय साक्षिणे शिवब्रह्मादिवन्द्याय श्रीनिवासाय ते नमः नमः कमलनेत्राय क्षीराब्धिशयनायते दुष्टराक्षससंहर्त्रे श्रीनिवासाय ते नमः नमः कमलनेत्राय क्षीराब्धिशयनायते ते दुष्टराक्षससंहर्त्रे श्रीनिवासाय ते नमः भक्तप्रियाय देवाय देवानां पतये नमः प्रणतार्तिविनाशाय श्रीनिवासाय ते नमः भक्तप्रियाय देवाय देवानां पतये नमः प्रणतार्तिविनाशाय श्रीनिवासाय ते नमः योगिनां पतये नित्यं वेदवेद्याय विष्णवे भक्तानां पापसंहर्त्रे श्रीनिवासाय ते नमः योगिनां पतये नित्यं वेदवेद्याय विष्णवे भक्तानां पापसंहर्त्रे श्रीनिवासाय ते नमः इति श्रीस्कान्दपुराणे वेङ्कटाचलमाहात्मे त्रयोविंशोऽध्याये पद्मनाभाख्याद्विजकृतश्रीनिवासस्तुतिः यदक्षरपदभ्रष्टं मात्रा हीनं भवेत् तत्सर्वं क्षम्यतां देवानारायण नमोऽस्तु ते सर्वं श्रीकृष्णार्पणमस्तु